प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गर्मी के मौसम म आम के सीजन तो रथे ही ना, तो अभी चटनी डारे बर हमर घर आमा लाए हे। देखो कच्चा आमा, तो अभी आमा ला काटत हेबे चटनी डाले बर, तहन चटनी डालही एकर। अउ गर्मी के दिन में ना कुछु कुछु बनाथेच, तो हमर घर अभी चटनी बनत हे। देखो आमा के चटनी बनही। मस्त हे ना? जब बाबू ला ऐसे करके खिलाबे कि अच्छा लगत हे, खुद भी खाबे ना, तो बाबू ला लगथे कि अच्छा हे, तभे मन खात हे, तब बाबू भी खाथे, नहीं तो नहीं खाथे। रुद्राक्ष ला लगातार खिलाबे ना तो नहीं खाए, रुक रुक के खिलाए लगथे। अउ ओला खिलात रहिबे ना तो संग में खुद भी खाबे ना तब खाथे। ओला लगथे कि अच्छा हे तभे एमन खात हे, नहीं तो नहीं खाए हो। अउ चम्मच में खिलाबे तो ओला लगथे कि दवाई तो नहीं पिलात हे, तेकर सेती ओ खाए ल नहीं धरे, तेकर सेती ओकर संग में हमू मन ला खाए लगथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन आप सब ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हों। संगवारी हो, अभी पानी गिरत हे बड़कन, मतलब बहुत पानी गिरत हे। हमन छट्ठी में जाबो ऐसे करके तैयार हो रहे हैं ना, वो अभी तो पानी गिर के सबो सत्यानाश कर दिस। कैसे चुल्ली, प्लान चेंज हो गया नहीं? हैं? जाबो का? जाबो? जाबो? अउ का? अभी नहीं जान। तो बुआ हे, बुआ। पाँव परत हे बुआ। पाँव पर में सूट। पाँव परत हे बुआ। खुश रहो, खुश रहो। जब खुद से परी तो एक बार ऐसे करी, और जब कैमरा आगे बोले तो पाँव परत तो बाप रे। तो फोन धरे ना तनी बनी। आजा, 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 आजा। चाय पिया। हमन जाबो का तेन छट्ठी घर, त का कथे ना, अब्बड़ घाम रहिस दोपहर में, अउ फिर तहन पानी गिर गे, तहन अभी ना एदे का कथे मौसम एककन साफ होइसे, त अभी जात हवन। एदे साक्षी घलो तैयार हो गे हे, अउ महू हा तो जात हन हमन हा, मम्मी मन आ गे, दुकान बनत हे, हमन अभी जात हन। का दुकान? अब दुकान में, दुकान खुली तो बताहूँ कैसे। हाँ। एक बार तो लाइक करे रहे होए, हाँ। ज्यादा नहीं देखत रहो, अभी नहीं देखत हो, बल्कि देखत रहो, लेकिन अब लाइक कर, ठीक है? हाँ। तो कमेंट घलो कर देबे, तहन जानहूँ कि मेरा ठीक है। हाँ, हाँ। तो हमन आ गए अभी छट्ठी घर में। तो देखो दीदी, बुआ मानहूँ ना? दीदी। हाँ, दीदी, दीदी मानहूँ मैं, हाँ, दीदी हरे। सगा हे, सब कोई छत में खड़े हे, शाम के मौसम अच्छा हे, त हमन ला मतलब चाय लाई पूजा मोरो बर। चाय बनाती, का करत? चाय डाल। छट्ठी के साथ साथ घर उद्घाटन भी रहिस न, तो देखो एकर पूजा होए सत्यनारायण भगवान के अउ लड्डू गोपाल के। तो चलो सबसे पहली हमन काकी चाय लात हे पूजा, तो पी लेथन छट्ठी के काकी चाय। तो देखो काकी चाय आ गे हे। काकी चाय अच्छा लगता। अब तो ज्यादा काकी चाय पिए ले नहीं, छट्ठी चाय, लाल चाय पिया देथे। काकी चाय अच्छा लगता है ना जी? एमे जो तिली डले रथे, छौंक पर रथे, छेवरिया दवाई जो रथे ना, वो सब डले रथे पहली बने, अब तो नहीं बनाए। एकदम मस्त लगथे काकी चाय। यहू अच्छा है। नया घर हरे हा, तो घर ला दिखाथों, आज पूजा हो रहिसे, तो चलो महू देख लेथों, संगे संग आप मन ला घलो दिखा देथों। चलो जाथन रूम में। ये डिजाइन ला देखो, ये डिजाइन, ये डिजाइन, सब डिजाइन ला भाभी बनाए हे, ये वाली भाभी हे। एकर अभी कुछ ऐसे बने हे डिजाइन, पूरा बनाए हे हाथ से। ये अलग हे थोड़ा से, ऊपर अउ नीचे से, मतलब सबसे ऊपर अउ सेकंड फ्लोर सेम हे, फिर एती कुछ ऐसे हे, मतलब लगभग सेम हे। ये देखो ये रूम, अदौरी बरी, एला चिनौरी बरी घलो कथे। चनौरी बरी ही कथे ना, अदौरी बरी नहीं कथे। देखो, ऐसे। चनौरी बरी। संगवारी हो, छत्तीसगढ़िया मन ना गर्मी के दिन में असकटात रथे, का करन, का करन, दोपहर भर असकटात रथे, तेकर सेती ना ओमन टाइम पास बर कुछु कुछु बनात रथे। अउ बरसात के भी तैयारी कर लेथे। बरसात में घर ले बाहिर निकलत नहीं बने ना, तेकर सेती बरसात बर मुरकू बना लिही, त आमा के चटनी बना लिही, कोनो बरी बना लिही। त हमर घरे देखो, अभी बरी बनात हे, वो आमा के चटनी तो पहली ही दिखा डले रहे हों, आमा के चटनी बनिस तेला। तो देखो, अभी बरी बनात हे, चनौरी बरी। त आप मन घर बनाथो कि नहीं? मतलब ये वाला बरी ला आप मन कैसे बनाथो, हाथ में बनाथो कि ऐसी तरीका से बनाथो, मोर माँ बनाथे वो तरीका से, तेला कमेंट करके बताहू। अउ आप मन साइड एला का बरी कथे, चनौरी बरी कथे कि अदौरी बरी कथे, का कथे, तेला कमेंट करके बताओ। तेकर सेती चनौरी बरी कथे। देखो, आप मन घर कैसे बनाथो, हाथ में बनाथो कि इसने झिल्ली में, कमेंट में बताहू। अब कस बनाना है। अभी हमर घर तो बरी बनात हे, अउ का बोलथे, ओ दिन चटनी डारिस हेबे, अउ आगे मुरकू उरकू भी बनाही। तो आप मन घर का का बनाथे, ऐसे मंझनिया कुन असकट लागथे त तेला कमेंट करके बताहू। अउ आज की वीडियो ला बस अतकी धुरिहा रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।